तो संगवारी मन ला आज नवा नवा बिहना के सुप्रभात, इसने कहिथे का नाम, गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, हमर मुंह म कुछु हाथ नहीं मिठावत हे, ओखर वजह हे तेज गर्मी, धमका, हाई टेम्परेचर, है ना। एकर सेती आज ये दे का लाहे, ये का ठेलका धन, ठेलका धन कोचई हो। लाग रान के गत मारे तो बस कोचई करत बोला। का करबे, बाजार के भाव आगी लग गे हवय। कुंदन जा, त एक नहीं त देख के लाते नहीं, कैसे लाए एकदम घटिया, एकदम कई घंटा हो गए, मोर कतका 1 घंटा, 1.5 घंटा हो गए, कथी करें कपड़ा लता पीछे साइड में होइस आज। तो फरिया मत एक ह लात रही, मस्त छिलत रही, ओखर बाद छिले के बाद फिर ओखर बाद वो मस्त छिला जात रही, तेन तो तह आज कतका एकदम पूरा हाथ हाथ मोर पिरा गे। अरे वो बाजार वाले को है ना, कोचिया बोलिस कि कोचई ठीक होथे ते लेग जा कहिके, ओकरे सेती लाए हंव एला। लगे साले चमड़ी ऐसे मजबूत करके दे। ओकरो कहे उसने ले ली का, एकदम गले गले टाइप, एकदम हाथ हाथ पूरा मोर पिरा गे। उसने कौन करही? कोचिया के भोरा में ले परे वो, दी कोचिया काम काम होई दी तो राम राम। तो ओइसना नहीं ले भैया, आदमी ह देख के लेथे गा, जेन ह रही जाए 1 दिन 2 दिन काले लेख लइसे हवे दे, आजे रांधत हव, कई घंटा हो गे मोला छोलत। एकर चमड़ी ह ना बिल्कुल ना मस्त फरिया में निकल जाथे, जैसे रमंजबे ना त निकल जाथे। मैं कत्ती धरे रहे, नीचे रखे हूँ कोनो। तेला मठा बनाबे कि का बनाबे? हाँ? मसाला के मठा? अउ रिबुट नहीं कही का मसाला? हाँ, रिबुट कही। त खट्टा रांधबो त ठीक रही। त पूरा नान के नाश करके रखे, सुघर आदमी देख के लाथे। त तोला तो दिखबे नहीं करे भैया, कैसे लाथे तो तही जान। अरे, एक दिन तहूँ जाके देखबे बाजार के हाई फाई मैं बाजार नहीं रेट ला। मैं जाते तो कहते थोड़े। उसने लाए कई घंटा हो गए पूरा छीलत। और उसने यार लाए प्याज लाए, प्याज कब देखे नहीं तैसे प्याज लाए बहरे मन की। सुघर ला लाते तेन हा, वो पोचवा पोचवा, और फिर नीम के गुठलू गुठलू, इसने कोनो प्याज नहीं। एला गर्मी में एकर ना चमड़ी ला पोलियो मार दे तैसे लागत हे। नहीं आए पोलियो मार दे ना। हाँ। हाँ। तेना मार गोंदली ला रंग न ढंग तैसना गोंदली लेके लाए, इसना गोंदली जैसा लाए कर भाई, नहीं सुहाए ते। त ना वो का हे, बाजार म अभी भाव गरम हे, साग सब्जी मन के, हरा सब्जी मुंह म तो मिठावत नहीं हे, टमाटर के रेट आगी लगत हे, अब गोंदली के रेट तक आगी लगत हे। ए काहे नहीं चतन पूरा गोंदली लाहे तो एको ठन फोकला नहीं निकलत को, तो इसना निमगे गुठलू गुठलू गोंदली लाके मढ़ा हे, वो तो गोंदली नहीं। हाँ चंचल, ये गुठलू गुठलू हे। अभी बाजार में घर फोकला बिकत हे, फोकला, फोकला देखे ल नहीं मिले। मरार मन पूरा फोकला बेच डरे। तेन काय नहीं होंगे, इसने कोनो गोंदली ला, आहा तरा गोंदली, तोला गोंदली नहीं मिलिस। ये गोंदली के रेट हे ना, हाई फाई आगी लगत हे बाजार में। हाँ, तो ये गुठलू गुठलू गोंदली के रेट ले जाके देखबे, अभी 40 रुपये, 50 रुपये किलो हे, फिर बड़े गोंदली 80-90 में भागी। ज्यादा रेट हे। बहुत ज्यादा। त हम त आज गोंदली से नहीं खान, तइसे लागथे त। पहिली लेके धरना रहिसे पूरा। पहिली ले हमन ना लेके आंसू धरे नहीं। अउ आहा, आहा, आहा कहिके तो आबे नहीं करे हमर कोती, कोचियो मन डर्राथे। हम आए के नाम म चल जात हूँ रांधा टपले टाइम हुआ थी। अभी पूरा ना है गोंदली के भाव आगी लगावत हे पूरा मार्केट में। काबर कही अभी गुडलू गुडलू गोंदली ह तक ना अमोल हावय एठन। छिलका ह तक। का खसर मसर करत हस, मार डोल हे, हाँ, छनन से या बजत हे। कढ़ैया रखी मन ले, तो पानी नहीं चोखा बरस का। या ठोक देते हैं। पानी बरस ना, तेल हमेशा उसी पटपीट पटपीट करत रहिथे। अउ हाँ, ओकर वजह से ना पटपीट पटपीट करत हे। तेल म कढ़ैया म हल्का पानी भी सही, ओकर वजह से कुछ नहीं करत हूँ। मैं जल्दी एला बना, मतलब बना, हाँ। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। अउ संगवारी हो, मैं बनात हूँ अभी, देखो जी, बनाए के अभी स्टार्ट नहीं करे हूँ, तेल भर रखे हूँ गरम करे ला। अभी तो संगवारी हो, तेल होन दे गरम, चलथन कुछ करबो। तरह के टमाटर, टमाटर लेहू नान नान लाए। कैसे रिस का टमाटर किलो? टमाटर के भाव आगी लगत हो, आगी मार्केट में पूरा। सब में आगी लगथे कहीं। हाँ, अभी आगी लगत हे भाव। ए पोछवा पोछवा, ये गोंदली मन के रेट ला देखबे, 40 रुपये, 50 रुपये किलो। टमाटर के? टमाटर के 40 रुपये ओकरो किलो चलत रहिस हावय बाजार में। वो दिन तो मुंगेली में 60 रुपये बोलत रहिस का ना? तुमन हटरी ना इसने। बैठे वाले तेन। बैठे वाले अपन पर्सनल। तेन ज्यादा लेथे नहीं। और बाजार में कम। हाँ। ओकरे सेती बाजार करथन ते, हाँ, नहीं? बाजार में रेट थोड़ा सस्ता मिलथे। गरीब मनखे कहाँ पे हैं, घेरी पे तो मक ले सकबे नहीं। तो हफ्ता में एक बार कर ले, तो ओखर बाद संगवारी हो, हमन अब हफ्ता में एक बार कर लेथन, काबर रोज रोज नहीं करन संगवारी हो। अउ रोज रोज तो बेचा जाबो नहीं। गाँव के मन के अभी तो शुरुआत हे, कमाथन, बनी करथन तो खाथन, जब तक के कुंवार ना, जब तक के ओती बर ना, कुंवार कातिक कोती ले हमर बारी मन के जब निकले धरही ना, तब खाय ल मिलही कही। अभी सूखा रूखा। किसान के आथे तो सस्ता होथे। सूखा उखा चलन दिखाथे। नहीं जानछे? किसान मन के रेट आथे सस्ता होथे ना। हाँ, किसान मन के रेट थोड़ी मा हे, सस्ता होबे करही। किसान मन जब अच्छा पैदावार करथे तो वो रेट गिर जाथे, और जेन समय किसान के पास कुछ चीज बेचे बर नहीं रहे तो रेट हाई होथे, कहाँ बेची बेचारा। तो ये दे पानी चल रही। तो संगवारी हो, एदे ए तरफ बनात हूँ मैं। तो तुम्हार कोती टमाटर के रेट अउ प्याज के रेट का का चलत संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। हमर कोती तो अभी आगी लग गए हे, ओती जाबे तो मरार मन के भाव बाढ़े, सब्जी के भाव बाढ़ के मरारो मन बाढ़ जाथे। कैसे कहिथे, जा तो गोंदली के छिलका ल नहीं छोड़ दे बाबू, तोला 10 रुपया में गए जमाना 10 कैसे कही। कहत रहिसे। हाँ, तो मैं कहें गोंदली के छिलका ल कोनो नहीं लगा, संग में छिलका बेचा जाथे, मांस के संग में ओकर। ऐसे हम कह दे। ऐसे कहे हम कहे। हाँ। अरे के हम। वो मिर्चा के रेट हे बाढ़े अभी, हरा हरा मिर्चा के रेट हे। तो संगवारी हो दे, अभी तो हरा पत्ती नहीं आए संगवारी हो दे, एखर में से मैं डालत हूँ अभी मेथी के बीजा। बीजा, हाँ, बीजा के मैं तड़का लगा दूँ अभी। ओकर बाद देखा जाते हैं। तो संगवारी हो, अभी ना ठंडा के माहौल में आथे ना, हमन लगाथन बारी में मेथी हरा। तो बाजार के ज्यादा यूज नहीं करना संगवारी हो, बाजार के लावे हरा धनिया, वो दिन तो लाए थे ना, जस के तस होगे। वो सुखा जाथे। जस के तस होगे, ओखर वैसी। चुर गे वो, मोर जाए बर टाइम होथे, साग सब्जी तो। अब भूंजा था भी जल्दी भूंजना था, फिर पानी डाला, हाँ, वही तो करा, खट्टा बना हो तो जब अच्छी नहीं, तब फिर भूंज बनी। तो पहले ये दिन तो संगवारी हो, अभी मैं सब्जी ला भूंजत हंव, एहा देख ना जल्दी जल्दी करत हे। संगवारी हो, जल्दी मस्त भुंजाई हो तो रिगुट नहीं कहे नहीं, और इसे तो मसाला हमला रिगुट कहिथे संगवारी हो, तो ओखर वाइस ना मैं हा एला भूंज डरे। अब डाल देथन एमा पानी। देखो ये दे सब्जी भुंजिया, सब्जी कैसे दिखत हे। तो ये दे मैं डालत हूँ एमा पानी। पहले तो पानी डाल देथन, नहीं, पहले मैं मही डालत हूँ, ओकर बाद पानी डालत हूँ। नहीं, आप मन कैसे डालत हव? तो ये देखो, ये दे हमर दीदी इहाँ के मही संगवारी हो, उहाँ ले मैं मही ला रही हूँ। ये दे, ये मैं एक बाल्टी ला रही हूँ, मतलब मथिस तेन जी। और ओकर बाद ना, अउ ला खा के सिरवा दे रही। बोरे म अइसे पैमा डाल के ज्यादा खाथे। डाले मही खट्टा मस्त। ओकर बाद डाल देथन पानी एमा। अच्छा डबकही तब अच्छा बनही मस्त। तो ये दे मही डल गई मस्त एला। तो ये देखो हमारा संगवारी हो, हमार सब्जी बन के रेडी हो गई। बना डरे मैं हा कोचई साग, देखे दी। चल चल, हम अब निकाल देते हैं खाना। ये भी थोड़ा थोड़ा से जमाबो। आवा, अपन अपन भात ले लेगा, आवा। चल निकल गया, धर तो थाली धर भी कर। अब मिल गे तोर मन के तसल्ली। कल सड़हा गड़हा प्याज ला देस, ला देस कि बोमियावत रहेस। अब का हो गे तोला? ला देखा मोर संगवारी मन ला, ला देखा तोर प्याज ला। तो संगवारी हो, पहिली के देखो, आप मन ला दिखाए कैसे रहिस हे, लाल रहिस हे ना, लाल के खराब रहिस नहीं। आय, अउ कल चिल्लाए ना, सुबह कन, शाम कन चल दिस हे, हाँ, मतलब अपन, उहाँ अपन गाँव, दूसर गाँव, दूसर गाँव जाके लाके अपन अम्मा से देखो संगवारी हो, गाँव म अम्मा हा ले रहिस हे, ये प्याज, बड़े बड़े प्याज, जेन हा देखो, पहिली के ले वाले मन का के जरई आ गे। ले ना? हाँ। तो ऐसे, अउ मैं हा चिल्लाए हा, तो चिल्लाए के वजह से गई थे शाम कन हा लाए बर। तो अपन अम्मा ल बोलिस हे, तो ओखर अम्मा देख कतना बड़े बड़े प्याज जोरे, इतना सारा जोरे। देखो, मस्त। अब ये जाथे मार्केट, जाथे बाजार मतलब, तो कैसना रथे एकदम निंगे नान नान। मैं कल के देखाए नहीं सुबह का, तो देखाए। ए प्याज हे दमदार। एखर लाए प्याज। देखो रे, एखर लाए प्याज निंगे गुठलू गुठलू। अभी इही लाए रिस, लाए रिस ना तहिया। हाँ। अब छिलाए के बाद जे शाम कन गइस तो ए मन ला एखर अम्मा हा ले इतना सारे बड़े बड़े मस्त मस्त प्याज लाए हे, जेन हा इतना सारा जोरे हे। अउ एखर लाए दे लारिस हे, ये ह 1 किलो रहिस हे, मतलब खतम हो गया 1 किलो, मतलब छिले में टाइम लगथे। अब बड़े बड़े जल्दी जल्दी छिलाए जान दे, ओखर बाद कल मैं छिलाए हूँ कल में। अब तैं हा रहत तेन ह इसना लाए हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही में एंड करथन। तो जय जोहार, जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।